ये लइका के नाम रखों त का नाम रखों? अब देखत देखत ओकर, हाँ, बीच मुड़ी ल देख डारिस गा, है नी? तब बीच में, हाँ, सिर में एक ठन सींग निकलत रहय, सींग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। छोटे से, काबर हिरनी गर्भ से जनम ले, तब महतारी कन्हो लक्षण ह त रही का? कइसे? अई दई असन हे धुन ददा असन हे या? कई झन कथे, "ओकर डोकरा बबा अइसने रिहिस बहिनी, ओकर डोकरा बबा का अवतार हे।" देख, हमर बात करथन नी, लइका मन आ जाथे त गा। ओकर डोकरी दई असन हे बहिनी, इसनेच रिहिस वहू या, ये चिन्हा हे कथे या। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। काकर असन देखे लगे, ओ त हिरनी गर्भ से जनम ले, तब माता के एको ठन लक्षण तो अही, ओकर सींग में, हाँ, सिर में एक ठन सींग जागत रहय। विभांडक मुनि कथे, "अरे, ये तो सींग जागत हे, अब कइसे करंव?" है नी? अब माता जइसे हे तइसे तो होही, का करंव? एकर नाम का रखंव? तब कहे लगे विभांडक मुनि कथे, "आज ले पुत्र के नाम, एकर नाम जी श्रृंगी होही।" एकर नाम जी श्रृंगी होही। पुत्र के नाम श्रृंगी होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लइका ल जइसे छोड़ी त हिरनी आथे, अउ हिरनी ओला दूध पियाए लगे गा। माता हे ना, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, माता माता होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही हिरनी के दूध पी के लइका आठे पाठे बाढ़त हे, नाम पड़ गे का? श्रृंगी। आगे चल के बड़े जान महात्मा होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। श्रृंगी बाढ़े लग गे, विभांडक मुनि ल पुत्र के भांति बढ़ात हे, अउ हिरनी गर्भ से जनम ले हे त वो माता हे। आठे पाठे बाढ़े लग गे, अब बाढ़िस, 7 बरस के होगे ना, तब एला कहाँ शिक्षा दीक्षा बर भेजंव? तब कहे लगे, जगत गुरु कर भेजो। मनसे मन के गुरु व्यास नारायण, देवता मन के गुरु बृहस्पति, राक्षस मन के गुरु शुक्लाचार्य, अउ तीनों गुरु के महागुरु शंकर जी। शिव जी के दरबार लेगे लगे। कहाँ? श्रृंगी ऋषि ला विभांडक मुनि। त गा बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरे कुछ न लगेगा मोल। शिव जी दरबार चले लग गे। शिव जी महाराज बइठे हे कैलाश में, माला जाप करत हे। महात्मा उहाँ पहुँच गे। प्रणाम महाराज, हर हर देव महादेव। आव, आव, आव। कइसे आत हव? कथे, मोर पुत्र ल शिष्य बना लेते गुरुजी, एकरे बर आए हंव, अउ सब ल ते जानने वाला, कृपा कर देतेव। शिव जी कथे, भई ले रहन दे। हाँ, अउ हवे शिष्य तिकर मन सन पढ़ही लिखही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी असन गुरु मन मिलत हे, नानमुन बात हे वो, उही तो जगत गुरु हे। जतका, हाँ, तंत्र मंत्र ज्ञान हे, सब शंकरे जी के ददा, अउ शिवे जी के नाम लेबे तब चलबे। हाँ, प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। हाँ, आराधना करे लग गे, श्रृंगी ऋषि ल उहेंचे भर्ती कर दिस, अब विभांडक मुनि आ गे, संगीत कला, शस्त्र कला, शास्त्र कला, सब में निपुण करत हे। शिव जी जो बात बोल दे, ओला फट ले धर ले गा श्रृंगी ऋषि। चेला ल कइसे होना चाहिए? गुरु के, है नी? हाँ, जो भी आज्ञा हे, तेकर पालन पोषण करइया। हाँ, जो भी आज्ञा देथे, ओकर पालन करबे, तब ते हा चेला अस भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है नी? उसने तीन झन चेला रहय शंकर जी के, एक झन के नाम ज्ञानचंद, एक झन के नाम होशियार चंद, अउ एक झन के नाम मूरख। ओला मूरख कहय गुरु जी। लक्ष्मी रावटे परिवार के ओर से द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। तीन झन चेला, एक झन के नाम ज्ञानचंद, एक झन के नाम होशियार चंद, अउ एक झन के नाम मूरख। अउ गुरु जी तीनों ल बरोबर पढ़ाय गा। हाँ, चल बेटा, काली श्लोक बताए हंव, तेला बता। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणम त्वमेव, त्वमेव सर्वम मम देव देव। साफ बात बेटा, बइठ जा। ते बोल जी, होशियार चंद। वो कहय, कर्पूर गौरम करुणावतारम, संसार सारम भुजगेंद्रहारम, सदा वसंतम हृदयारविंदे, भवम भवानी सहितम नमामि। हाँ, चल बेटा, ते बोल कहय, तहान वो खड़े हो जाय गा। करिया अक्षर भैंस बरोबर गुरुजी, ते कतका पढ़ाथस ते मोर समझेच में नइ आय किहिस, त गुरुजी किहिस, हत तोरे मूरख कहि दिस ओला। अब भाई, बरोबर सब ला ज्ञान देत हंव, यहू मैं लइका मन ला उसनेच पढ़ात हंव, अब तोर भेजा म काबर नइ खुसरे? करिया अक्षर भैंस बरोबर गुरुजी, ते पढ़ाथस ते एको ठन मोर समझ में नइ आबे नइ करे। ये, त ओला मूरख किहिस गुरुजी, ये, लेकिन सेवा म नंबर 1 रहय वो। ये मन पढ़इया ए, त वो सेवा म नंबर 1। ये मन केवल पढ़ई भर करे, लेकिन वो मूरख कहाथे ते ह आश्रम के साफ सफाई करे, भगवान के आरती पूजा करे, गुरु ल स्नान ध्यान करवाय, भोजन करवाय, लेकिन सेवा म नंबर 1 रहिस। क्या बात है सर, क्या बात है सर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गुरु जी देखिस गा, हे भगवान, पेपर वाला परीक्षा लूहूं ते पढ़इया मन पास हो जाही। ये हे सेवा म नंबर हे, कइसे करंव? त परीक्षा कई प्रकार के हो सकथे। है नी, मानसिक परीक्षा ले बर गुरुजी कथे, बेटा, मैं वहाँ कुंभ स्नान जात हंव इलाहाबाद। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब कुंभ स्नान करके सांझ रात ले नहीं, सुबह ल आहूं वापस। अब आश्रम ला देखहूं जी, परीक्षा ले बर गुरु जी निकलत हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गुरु मन के अब्बड़ महत्व हे, साधु संत दिखत हे त बिल्कुल ओकर सम्मान करव। अरे चरण ल नइ छुए सको ते, अउ नहीं त मने मन में पांव पर ले, वो सब भगवान जानत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जोन भी देवी देवता रद्दा म मिलत हे, अउ नहीं त गाड़ी चलात हे, हार्न बजा दे, ओतकी म समझ जथे। अउ टिंग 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 जाबे ना, त फेर सोचे रहो धार ऊपर धार। ता प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोई भी देवी देवता मिलत, हमर धर्म हे मानव धर्म, प्रणामे करना। कइसे? ये दुनिया में नाव करबे तब जीबे, अड़े रबे नहीं त जल मूल ले उखन जाबे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये चले लग गे स्नान करे बर गुरुजी हा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बिहान दिन जइसे मन गुरुजी निकलिस हे तहन ज्ञानचंद होशियारचंद कहे लग गे, "अरे मूरख, देख," गुरुजी मूरख कहाय, अपन सहपाठी ते ले मन मूरख थोरे कतिन गा। "अरे मूरख।" "काय भइया?" "चल चाहा बना के लान।" "तान दिन तो उकर पीथों जी, गुरुजी बर कइसे लानथस?" "चल लान हमरो बर।" यहाँ गुरुजी नइ हे कहिके अपन मन पावर में आ गे। अब चाहा ल लान के दिस, "ये जूठा ल कोन लेगही?" "तान दिन तो तुमन धोथो।" "गुरुजी के ल कइसे धोथस? चल धो।" धोवाय ल लग गे गा। "जा भात रांधबे।" "तान दिन तो तहू मन जाथो जी रांधे रुंधाय बर, गुरुजी बर कइसे लानथस? चल रांध अउ लान।" ये पढ़े ल नइ जाने कहिके ओला तना नना कर दिस गा। ये सब बात ला गुरुजी देखत हे, वो तो परीक्षा ले बर निकले रहय आश्रम ले। कइसे? तना नना कर दिन, "चल लान भात।" अपन आसन में भात मंगवाइन, वो जूठा ल ओला धोवाइन। हाँ, लइका त्रस्त हो गे गा एक दिन में। ये सब ला देखत रहय गुरुजी, कथे, "अब परीक्षा लेना हे, कइसे करों?" तब बिहनिया के बेरा वो कलमी आमा ले डारिस गुरुजी। कलमी आमा, गर्मी के दिन हे, अउ कलमी आमा वाला ल कथे, "एकर गोही के जात ले आधा ल चान।" काबर? खाय बर? कई झन के मुंह में पानी आ जात। एहे, रहा नहीं जाता। अई वो चनवाथे दई कही। ता अच्छा चीज ला कहीं सुनबे नहीं, मुंह में पानी आ जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता गा, हाँ? काजू किशमिश ला देखथे ना, ते मन धरे रथे, ते मन। ये ढोलक अउ तबला वाला हे, अइसे जेब में भर दिही, एक एक ठन खात रथे, इहाँ देखबे ते। हाँ, उहाँ ठक्कर साहब घर गेन, काजू किशमिश मढ़ाइस, ओती खुसरिस ठक्कर साहब, तहन सट ले धर डारिस। अब मोला नइ देखत हे कहात हे, मैं सब ला देखथों मैं, मैं दुनिया घूमत हों, ते मन नइ जानहूँ गा। कइसे? अब वो इहाँ अइसे चाबत रथे, ते काय, उही तो हे। बजात रबे, भूख लागथे महाराज, त एक एक ठन काजू चाबत रथन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, आरदे घर घलोक गेन अभी, अउ शुरू में त ऊंचो मढ़ाय रहिन। हाँ, दू चार ठन मैं धरेंव, तहन थारी सुद्धा ये मन लेग गे। अब ओती लई त अतकी एकन बाँचे रहिस, फेर कहाँ गिस ते हो? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता ये हलाकान कर दिन वो लइका ल गा, कलमी आमा ल चानवाइस गुरुजी, गोही के जात ले चान दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ दोनों चानी ल धर के आइस, एक ठन में गोही वाला हे, एक ठन में आपका गुदा वाला, फोकला गुदा। अउ जइसे आश्रम में तीर में आइस नी, तब माड़ी में वो फोकला वाला ल अइसे चाने रहय, तेला फोकला डहर ल मढ़ाइस, ये डहर चना हे ते गुदा। अब एक ठन अतका बड़ चेंदरा ला ओमे बांधिस गा, अब बांधिस त वो रसा नइ बोहाइस हो, अउ रसा बोहाइस त वो माछी झूमिस, मीठ मीठ कहिके। अउ माछी झूमिस तहन गुरुजी चिल्लाय के शुरू करिस, "ये ज्ञानचंद, ये होशियारचंद, दौड़ो बेटा दौड़ो रे, अबड़ा पिरावथे, दौड़ो बेटा दौड़ो रे, अबड़ा जनावथे।" कहिके रोइस गुरुजी हे गा। हाँ, वो माछी झूमत रहय ओमे, काबर आमा के रस अउ घाव बरोबर दिखिस हो। "दौड़ो बेटा दौड़ो रे, अबड़ा पिरावथे, दौड़ो बेटा दौड़ो रे, अबड़ा जनावथे।" गुरुजी तइसे लागथे जी, कहिके दौड़िन ज्ञानचंद होशियारचंद। "का होगे गुरुजी?" कथे, "का बतांव बेटा, कुंभ में लगे रहेंव रे, नागा साधु मन कर बइठे रहेंव, ते धुनी में मार गे, फोरा पर गे बेटा।" "अरे त मलहम नइ लगाते गुरुजी?" "धुनी में जले हे बेटा, महात्मा मन कहे हे, मलहम लगाबे त नइ माढ़े, एको झन तोर चेला होही नी, ते घाव ल चांट दिही त बने हो जाही कहे हे बेटा। चांटो बेटा चांटो रे, अबड़ा पिरावथे, दौड़ो बेटा दौड़ो।" वो तो माछी झूमत रहय। आमा के रस लकड़ा गे हो, कलमी आमा के रस। कइसे? वो देखिन ते मन कथे, "गुरुजी, ये तो ओकर घाव गोदा ल चांटबो न यार।" कहिके ज्ञानचंद होशियारचंद भाग गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो तो गुरुजी परीक्षा लेथे, "चांटो बेटा चांटो रे, अबड़ा पिरावथे, एको झन तो चांट देव बेटा, अब ये घाव चांट देबे तहन बने हो जाही रे, मोर पीरा नइ सकात हे।" "नइ चांटन जी," कहे। "गुरुजी, का ओकर घाव माव ला चांटबो?" वो कहीं नी जाने ते चांटे किहिन, अउ ज्ञानचंद होशियारचंद भाग गे गा। ओतकी जुवार मूरख उठाए रहय टंगिया अउ लकड़ी फोरत हे भोजन बनाए बर। एक झन अउ बांचे हे भगवान, उही चिल्लाइस गुरुजी ह, "ये मूरख, दौड़ो बेटा दौड़ो रे, अबड़ा पिरावत हे, चांटो बेटा चांटो रे, अबड़ा जनावत हे।" गुरुजी के नाम सुनिस नी, तब तो मूरख टंगिया ल फेंक दिस अउ दौड़त आइस गा बिचारा। का होगे गुरुजी? काली बने गे, का बतांव बेटा? कइसे? अइसे, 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 अउ अइसे, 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 अइसे तान, अइसे, अइसे, अइसे। एमे आगी म जर गेंव बेटा। दुनी, त मलहम अलहम नी लगाते गुरुजी, मलहम में जल्दी नी माढ़े कहे रे, त कइसे? एको झन तोर चेला हे घाव ल चांट दिही, ते बने हो जाही कहे हे बेटा। चांटो बेटा चांटो रे, अबड़ा पिरावत हे, चांटो बेटा चांटो रे, अबड़ा जनावत हे। मूरख कहे लगे गुरुजी, करिया अक्षर भैंस बरोबर। ते मोला पढ़ाथस, ते मोर बुद्धिच में नी घुसरे, हे नी? अब गुरुजी के सेवा करके मोला तरना हे। कइसे? अब मोर चांटे से तोला सुख मिलही गुरुजी, मोर चांटे, तोर घाव चांटे से तो बने हो जाही नी। लान मैं चांटहूं किहिस गा। हाँ, ले बेटा, चांटो बेटा, चांटो रे, कहा तो वो सपटे रहय ते मन। चांटन दे उही ला। कहीं घाव गोदा ला चांटबो न हमन जी। गुरुजी ये ते, ए मूरख हा, अब लान चांटहूं किही तो माछी झुमात रहा। का जाने घाव हे कहीं कहू, लेकिन देखत देखत कइसे चांटही गा बिचारा। आँखी ल मूंद दिस, अउ आँखी ल मूंद के जीभ ला लमाइस गा। वो टीप जीभ में परिस हे, वो घाव होतिस ते बस्सातिस, वो तामर असे। टीप जीभ में परिस, बट ले देखिस वो। हाँ, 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 ये दूसरा हे तइसे लागत। गुरुजी एती गठान ला खोल दिस, खस ले आमा वाला निकलिस गा। ये ले बेटा खई किहिस, जोरदार खई लाने गुरुजी। ए दाऊ यहू धर, सबो ल जूठा कर दे, कोनो ल झन देबे। वो देखत रहय ते मन कथे, ये तो आमा हे भइया। अइसे कहत हे त चांटे रहते पाते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 100 नंबर रहिस पेपर नी, ते में 200 नंबर दे दिस गुरुजी। नंबर के का कमी हे गुरुजी करा? कइसे? त कतको ते पढ़े लिखे रह ददा, अउ गुरु के प्रति सद्भावना नहीं हे नी, त सब बेकार हे। पोथी पढ़ पढ़ जग मुआ, अउ पंडित भया न कोय। ढाई अक्षर प्रेम के पढ़े सो पंडित होय। गुरु प्रति सद्भावना नहीं हे, त फेर वो शिक्षा बेकार हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सतगुरु के दरबार हो बड़ा प्यारा लगत हे, सतगुरु के दरबार हो बड़ा प्यारा लगत हे। सिंगी ऋषि आश्रम में, गुरु आश्रम में निवास करे हे, कैलाश पर्वत में। संगीत कला, शस्त्र कला, शास्त्र कला, सब में निपुण हे। उही समय में पार्वती शिव जी ल कहे लगे, भोलेनाथ, रात दिन ये डोंगरी डांगर म हावन वो, एको जगह घुमाए लेगते वो। कइसे? मतलब पिकनिक लेग कहा। तहू मन नस कटाथो त जाथो नी। चल ना, कन्हो डहर खाली घरेच में रखे रथे। एको जगह कन्हो डहर लेगते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोनो चित्रकूट जात हे, कोनो दंतेश्वरी के दर्शन करत हे, कोनो वहाँ डोंगरगढ़ डहर जात हे, कोनो गंगरेल बांध डहर जात हे, हे नी? कोई ये होथे तब रखथे नी का बात अपन पति करा। शिव जी कर रखे लगे पार्वती, रात दिन ये डोंगरी के महाराज, ये बइला ल देख, ये बघवा ल देख, ज्यादा होगे ते पिरपिटी मन ल देख। अब सांपे डेढ़ू देखबे, वो असकट लाग गे। अरे त कहाँ जाबे? कथे बने जगह घुमाते एको जगह। चल। शिव जी कथे ले चल भई की। नांदिया बइला आगे, घंटा बंधा हे, ठनन ठिनिन वो करत। कहाँ चो जाना हे प्रभु? कथे हव, कोंढ़ा मोढ़ा खाएस रे? खा डारे हंव गा, वो डहर अउ बनही त ओ डहर अउ जमा देबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी अउ पार्वती दोनों झन बइठ गे, अउ आकाश मार्ग म भ्रमण करत करत चले जात रहे भोलेनाथ महाराज। जय हो भोले बाबा, नांदिया वाले आजा। तो चलते चलते विभारक वन में पहुंच गे ददा, जोन वन में, हाँ, विभांडक मुनि तपस्या करे हे ना, उही वन में पहुंचिस हे, तब पार्वती के मन खुश हो गे, ये जंगल घास सुंदर हे महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो शिव जी कई दिन तपस्या के बाद जागे हे गा, अउ पति अउ पत्नी दोनों झन हे ना, हाँ, तब उही जंगल में उतर गे, नंदी ल कथे जा रे डारा वारा खा लेबे जा। अउ शिव जी अउ पार्वती बइठ गे, वो जगह ल देख के मन भा गे पार्वती मैया के। त उही तो प्रकृति हे। प्रेम से बोल प्रकृति मैया की जय। हाँ, अब आदि पुरुष कोन हरे? शंकर जी। हाँ, ओकर ले अउ बड़े कोनो नहीं हे ददा, उही पुरुष हे आदि पुरुष। अउ प्रकृति के जतकर, हाँ, रूप हे नी, उही माता पार्वती हे। शिव जी अउ पार्वती दोनों व्यवहार करे लग गे, उहिचे विहार करत हे, दाम्पत्य सूत्र जुड़ गे। शिव जी कहे लग गे, पार्वती, ये जंगल में केवल मैं पुरुष हंव, अउ ते प्रकृति हस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ये विभारक वन में मैं कहि देत हंव, हे नी, ये विभारक वन में कोई दूसरा पुरुष प्रवेश करही ना, वहू नारी बन जाही किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हवा में, जल में, वातावरण में पूरा मोर शक्ति के समावेश रही। कइसे? अउ जतका जीव हे सब गर्भवती होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आदि पुरुष मैं हों अउ ते प्रकृति, अउ जो पुरुष इहाँ प्रवेश करही, वहू भाव नारी बन जाही। ये अउ शिव जी अउ पार्वती उही जंगल में विहार करत हे ददा, भोलेनाथ अउ पार्वती मैया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय बीतत हे, भगवान के लीला देखव। अरे अयोध्या के राजा, अयोध्या के राजा, अरे दशरथ आगे भैया, दशरथ आगे भैया। एला भजहू का? कई झन ला कथा से कोई मतलब नहीं। उसने मत करो, वही धार हे। हाँ, वो समझ गे, मोला कहाथे कहिके। अउ तरी धार मुड़ी ल गड़ियात हे, वो अब्बड़ जुआन के उसने करे। उसने झन करव दाई हो, ताली ल त बजाव। ये दारी छोड़त हंव, ये दारी अउ करबे त अंगरी बताहूं मैं। नाम नी जानहूं त सुटल के कलर ल जानहूं। कइसे? सब ला ताली बजाना हे। आए हन ते जाए बर हे खाली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे खाली, ये जिवरा तोर मन के नोहे। सुंदर। दशरथ महाराज शिकार करे बर उही, हाँ, जंगल में प्रवेश करत हे गा, सीखे पढ़े घोड़ा, चिहो हो, फर, फर। कइसे? अब मोटरसाइकिल में जाथन, कहाँ तो जाना होही ते। पहिली घोड़ा में जाए, रथ में, हाथी में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब मोटरसाइकिल में जात हे, पहिली साइकिल निकले रहिसे। कइसे? एक झन साइकिल चलात रहय गा, रोडे तीर तीर। अइसे अइसे करत रहय वो बेचारा, नवा नवा साइकिल निकले रहय। कइसे? अउ ओती ट्रक आत, अउ ट्रक वाला आइस ते ये दे, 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 कहत कहत पई म उतर गे, एक कनी, हाँ, वो सिकला अटके रथे, डाला डहर ती अइसे ठोकर मार दिस, पट ले साइकिल वाला गिर गे गा। ट्रक जात ओला देखिस, अउ ट्रक के पाछू ल देखिस, त रोए लग गे ओहा, गिरिस ततका जुआन नी रोइस। वो ट्रक के पाछू ल देखिस त रोइस, वो आदमी सकला गे, लागिस हे भैया? नी लागे जी। त साइकिल वाइकिल टूट गे? हाँ। त काबर रोवत हस? वो ट्रक के पाछू म लिखा हे का, कल फिर मिलेंगे कहिके लिखा हे। आज मैं बाँच गेंव, बाँच गेंव, कोन जनी काली कइसे करही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ट्रक मन में पाछू म देखबे ना, अच्छा अच्छा लिखे रथे। हव, मैं अब जात रथन त देखथन हम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एक जगह त ये लिखाय रहय, झुकेगा नहीं साला कहाथे। अउ देखबे तो धान जो रहय ते अइसे हो गे, अइसे। मैं केहेंव, ये झुकेगा नहीं कथे, अउ एक धार झुकत हे यार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कई किसम के लिखे रही ट्रक मन में, अब जात हमर रोज के काम हे। हाँ, सिटी मन में जात रहो, देखथन, त अच्छा अच्छा लिखाय रथे। त वो गिरे रहय ते पढ़ डारिस गा, कल फिर मिलेंगे कहिके। हे भगवान, आज बाँच गेंव, बाँच गेंव, कोन जनी काली कइसे करही ते। मैं ओकरे बर रोवत हंव भैया, कोन जनी काली बाँचहूँ कि नी बाँचहूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दशरथ महाराज घोड़ा म बइठे हे, अउ घोड़ा म बइठ के चले लग गे उही विभारक वन में। जइसे प्रवेश करिस हे, वो तो भगवान के लीला ए। कोन जाने राम, हरि तोर लीला ला कोन जाने। जइसे विभारक वन में प्रवेश करिस हे, हाँ, सट ले नारी के रूप धारण करिस हो गा। वो तो शिव जी के मंत्र हे दादा, ये जतका मंत्र तंत्र हे सब ओकरे का। अउ शिव जी कहि दिस ते कहि दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इहाँ मैं एके झन पुरुष हों, ये विभारक वन, इहाँ कोई पुरुष प्रवेश करही नहीं, वो नारी बन जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दशरथ घोड़ा में बइठे बइठे धोती बंगाली पहिरे ते वहाँ साड़ी में बदल गे। कइसे? मेछा दाढ़ी रहे ते चिकन चांदा हो गे। तुमन ल बने बना दे हे भगवान, चिकना दे। एमन कहाँचो नी जाय रे, अइसे कहे। हमला देखाथस नहीं, डारा खांधा। त गा। अइसने भजन चलत रहिस गा एक जगह, भगवान प्रगट हो गे, विष्णु जी छर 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 छर। एती देख ना, ओता समझबे, भगवान प्रगट हो हे, अंते ल देखथस। कइसे? अब प्रगट होइस त माता मन भजत रहय बने, घूम, हइ नी? विष्णु जी कथे, "जाव दाई हो, भजन करत हव, सुंदर बनाव।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हमन अइसे कर दे रहेन छोकरा मन। जाल लागत हे यार कहे। भगवान विष्णु कथे, "तुमन ला हाथ दे हों ते ओकरे बर रे, जाव। हाँ, मोर सराप हे, 15-15 रुपया धरो अउ सैलून में जाव," किहिस। उ दिन ले तो रोकात हन ये दे। ते अब भी रोकवा, काली बार फेर पीकी फूट जाही। त मैं बढ़ात हूँ, बाढ़त रह रोगहा, कोन पइसा दिही कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुमन ला बने बना दे हे भगवान, अउ भजन ला कराव, अउ जे नी भजही नी, त सोच ले रे, काली सैलून जाना पड़ जाही। कहाँ गे हे रे तोर मम्मी? कथे, "वो तो शेविंग करवाय ल गे हे गा।" नंबर लग जाही, भोरहा मत रबे ददा। भगवान अतक सुंदर बना दिस त ओकर उपयोग तो कराव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कतका कृपा करे हे भगवान, ये तन ला अतका सुंदर बना दे। दूसरा जीव मन ला देखथस, हैं? ऊंट के हक का डिल्लर रथे। 60 लीटर पानी वो टंकी कथे बबा, करथे तहन पानी भक्क ले निकलथे बोर बरोबर। फेर पीही, फेर खुसर जाही। एक महीना ले इसने जी जाथे कथे हो। नानमुन बात हे, हे नी? हाँ। भैंसा ल देखे हस, वो खाए रही तेला करही त अउ चाबथे वो। फेर लीलही। दूसरा जीव मन ला देखे हस नहीं, कइसे कइसे दिखथे ते। भगवान अतक सुंदर हमन ला बना दिस, बड़े भाग मानुष तन पावा। अउ दूसरा तन ला कथे का, बड़े भाग कुकुर तन पावा कहिके? नी कहा, मानव तन ल ही कहाथे, काबर विवेक हे, सोचे समझे के क्षमता हे, धर्म अउ अधर्म ल जाने के पावर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हमन भगवान के समीप में रहने वाला हन। ओकरे, हाँ, पूजा पाठ करबो त मानव तन के उद्धार हे दाई ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ कहीं च नी करबे त नानमुन बात हे। भगवान के 12 महीना हमर हिंदू धर्म में पूजा पाठ, हर महीना कम उपास हे गा माता मन के। हे, ये 2 साल पहिली कम उपास निकले रहिसे, का वह बेटा उपास, ओकर दुख ल नी भुला हे, लझरंग ले बेटी उपास कूद दिस। वो बेटी ससुरार चल दे हे, तेला कहाथे, तोर सेती उपास रहितेंव बेटी, लुगरा कपड़ा ल अमरा देते या। त उदहन नी ले दार देवो, कथे नी रे तोर हाथ से। वो दमांद मन अल्लर होगे, कथे सारा मन बताथे मला रे। कम लुगरा अमरई चले हे, भांची उपास, भांचा उपास, अउ तीजा फेवरेट हे तुम्हार। तीजा उपास, आधा रात ले करू भात खाथे। ते पूछ देबे तोर बर घुसिया जाही। कहाँ जात हस ओ? कथे धर लइका ला, हमन करू भात खाए ल जात हन। आधा रात ले करू भात खाही, अउ बिहनिया कन गड़गड़ गड़गड़। आधा रात ले खाबे त पचही, बिहनिया कन फुंदी के माछी ल खेदे नी सके बहिनी। त गा, अब बहिनी बहिनी सकला रथे, त बड़े बहिनी छोटे बहिनी ल कहाथे, रमेशरी, कथे काय दीदी, भैंसी के दूध के चाहा ल बना देते, ते दिमाग ल झन चांट या। ते बना देबे, फेर काकरो जांगर नी चलत। लटे पटे 1 बजे मुखारी चबावत हे, 1 बजे मुखारी चबावत हे ददा। 4 नी बजे कतरा चुर गे, 5 नी बजे तुलसी चौरा म दिया बर गे, 7 नी बजे तिजहारिन खटिया म पलट गे। अउ खटिया म सुते सुते, हे नी? हाँ, ओकर भाई कहाथे, "ए सुखरू," कथे, "काय वो?" "एक थारी कतरा ल खटिया खाल्हे लान देते भैया।" "त ते तो उपास हस, मरबे बोजबे, पेट ह लप लप करत रोगहा, कहाँ उपास हे?" लेकिन कइसनो रहे बपरी मन, कतरा खाए खतरा रहे, उपास तो हावे। हाँ, अब तो लाइन होगे, बहुत पन होगे। पहिली चिमनी अंजोर रहा, अब्बड़ घटना हो। तिजहारिन म रांधे गा रोटी पीठा ला, अउ लालच ह जमे नी, फक ले चिमनी ल फूंक दे, अउ गप ले डार दे एती सेती। कइसे अंधियार होगे रे? कथे कीरा झपा गे दई। कीरा नी झपाय, वो ठेठरी झपाथे दा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब माता मन ला संदेश हे, कइसे? पहिली सब ला भोजन कराव, तेकर बाद आप मन ला भोजन पाना। कई झन माता मन के आदत होथे, रांधते रांधत नून कइसे, कइसे, कइसे खाथस का? नहीं, नहीं, नमक ला टेस्ट करत। त दूसरा टेस्ट करे नी सके, तिही च करबे। माता मन डबल खाथे, हमन ले जादा भोजन। हमन मन ले, छोकरा मन ले। हाँ, ये खात होही, जादा खुश होगे। हाँ, वो, आई हमरे वाला ल बतात हे दई, हे नी? जेकर ऊपर उतरे रथे, वो जल्दी समझथे गा। हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारी भोजन दोय गुना, लाज चतुर्गुन जा। माता मन बिहनिया ले उठही, रांधही गढ़ही, लइका मन ल स्कूल भेजना हे, नाश्ता पानी दिही, बांच गे तेला झपेट दिही। आई फेंक थोरे देबोन दई, लइका मन के तेला। हे नी? हाँ, उहाँ ले सास ससुर मन ल दिही, नहीं खोरी अपन खही, एक जोरिया आगी बुगी अउ बारना हे, अतका मतका बांचे हे, तेला चूल्हा करा धड़क देथे। अउ ओतकी जुवार कोनो आगे, "ए फलानी," किही तहन जान डार, ये बोजत हे, ये कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कई झन मन चूल्हा करा धड़क देथे। कइसे? त सब ला भोजन कराव, तेकर बाद तुमन ला खाना हे भई, तुमन लक्ष्मी हो का? कइसे? मइके म रबे त बेटी मन ला अब्बड़ सुख हे, पहिली बेटी खाथे। मैं खात हंव कथे, ले जान बेटी खा ले, अउ ससुरार चल दे त सब ला खवाबे, तेकर बाद खाबे। वो विपरीत होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो बेटी माई मन सब सज्ञान बनव, हे नी? पढ़ना अच्छा जरूरी नहीं हे, जीवन में गढ़ना घलोक जानव, अब मर्यादा ल बना के रखव। अभी माहौल अतका खराब हे, हे नी? हाँ, माता पिता का आदर करव, वो जीवन भर तोला अपन करेजा ला, हे नी, निकाल के तोला पोसे हे, खून ला पिया के तोला जवान कर दीस, हे नी? अब एक कनी चार दिन के चांदी बर ओकर जीवन ला अंधियार मत करव भई। कई झन बेटी भाग गे, कई झन माता पिता मर गे, हे नी? कई झन जवान लड़का मन आन जात ला ना लीथे, समाज में बदनाम होगे, का जी करहूं कहिके ददा मर गे। तब ये चीज ला, हाँ, बिल्कुल एकरे बर कथा होथे, मैं बता देत हूँ। अभी माहौल अतका खराब हे, धर्म परिवर्तन तो होतेच हे, हे नी? हाँ, हमन हिंदूच मन भ्रष्ट हन, दूसरा मन नहीं होय। हाँ, दूसरा पंथ के मन, हम सब धर्म के सम्मान करत हन, हम काकरो, हाँ, गलत नी बोलत हन, लेकिन हमन कहाँ जात हन तेला समझो न भाई। ओमन जब हमर में नी आ सकत हे, त तोला का जरूरत हे ओकर में जाए के? त पइसा के लालच में मर जात हन, अपन धर्म ला मेट देत हन, अउ जे कुल में जनम लेत हन। पंडित देवता मन ला पूछो, कथा होथे त कथे कुल देवता, इष्ट देवता, है नी? अपन नाव लो, अपन गोत्र लो, अउ बदल गे हे त का गोत्र लेबे? बता न भाई। आन जात के लड़की, आन जात के लड़का, अउ शादी हो गे, है नी? तो पितृ देवता वो लइका के हाथ से पानी नी पाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, आन जात के लड़की, आन जात के लड़का हे, अउ लइका हे ते कते जात के? वो तो वर्ण संकर हो गे, एती के होइस न ओती के, अउ वो पानी दिही त कते ल पाही, दाई ल पाही न ददा ल पाही। त पितृ ह, भाई हम जनम करे हन, अउ हमी ल पानी नी मिली त फेर का मतलब वो पुत्र ल पैदा करे से? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तब अइसन नहीं भाई, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एला समझाओ, माहौल अब्बड़ उही म खराब होथे। हाँ, हिंदू मन ल बिगाड़ दिही नहीं, दूसरा मन हा, त 5 लाख रुपया हे इनाम, मैं तोला बतात हँव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये षड्यंत्र चलत, एला कम से कम समझाओ। कइसे? दूसरा पंथ के मन लेग जही, हिंदू मन के लड़की ल बिगाड़ देथे नहीं, त ओकर, हाँ, पंथ वाला मन इनाम देथे, 5 लाख, 10 लाख, 15 लाख। त 15 लाख पाए बर कते तोला नी बिगाड़ दिही? अब उही चलत हे, अउ का हे? कइसे? अउ हमन कइसे करथन? मान लो दूसरा हमर हिंदूच लड़की मन ल कोनो आन जात के लानत हे, त समाज ह डांट लेथे, ओला छोड़ देथे, ते गलती करे। कइसे? अउ ओला हमन ह समझत नहीं हन। देखव, समाज में रहो, हाँ, अउ अपन परिवार ल समेट के राखो, दई ददा के नाम ल रोशन करव। कुल में रबे तेकर बात अलग हे भइया, कुल से बेकुल होबे तेकर बात अलग हे, है नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये चीज चलत हे, कम से कम ये चीज में सहभागिता, अउ ज्यादातर ही बस्तर एरिया में ज्यादातर, हाँ, परिवर्तन ज्यादा हो। हमर डहर तो बजरंग दल अउ शिवसेना के मार के मारे सोच कर देथे हमर डहर। त गा, एक ठन गांव आधा बदल गे, जइसना मार मारिन रात के आके, है नी? अब बिहनिया कन गांव भर के हमन कहींच नी जानन कइसे हो गे। मार खा रहे ते मन डर रहा हे, पुलिस वाला मन आइन, "क्या हुआ है?" कथे, "अउ कहींच नहीं हो साहब, हमन तो सब कमाए जात हन।" अब मनमाने रात के दूचरे रहे हमन। त गा सुधर गे हमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, कम से कम अपन कर्म ल बना के रखव, अपन धर्म म डिग रहो रे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।